हाले करत रहेला हो जीजा आवते न बनी जा माने मरद सोझा बाटे जीजा के याद आवता। साड़ुआ भाई आवता नी हाँ तार साड़ुआ चलो ठीक बा रख कितना ही बढ़िया साग लागल बाटी। अब चल के का निरेखे लगली ऊपर नीचे सुनी ना का देखो तनी कितना साग लागल बाटी। साग लगल तोहरे खाती ह का तार बाबू रोपले हुआ काहे ऐसे बोले लगी ना जी काहे ना बोलम नयका के जे भात बोले बा ओकर खाद माटी कुल लागल बा तब ही उलौकता ठीक बा। नयका के भात या साग आ मार भात चोखा एकदम मस्त लगी तन की खोट लिका नहीं ई दूसरा कह चल अपना खेत में जब चली है तो खोटी है ठीक ना मन हे जा अपन खेत बाटे गावे चल के। हाँ तो अबे जाते जीजा घरे ना माने आज ना खोटाई तो 2 दिन के बाद ना खोटाई तनकी से खोट लीजिए ना नहीं खोटे के लगे से खेतवा वाला देखियो से ना देखो गति बाकी ना छोड़ियो से ठीक ना कितना बाची मेहरारू लुभकी जाती है एकदम में ये चीज ई खोटा जी ना तो बड़ा जल्दी सियारो होई आधा तीन कितना खेतवा वाला बोली त ना हम ना कुछ बोलम ठीक ना तनकी खोट लेबे दी ना नहीं खोटे के चलो चल कि अब का पेट हमारा जोर से ना लाइटिंग लागल बा घरवा ना खलू ह कहाँ बा सुबह गोई फरेसे ना भई तनकी जाई कके आई बैठ लो हुनिया जो हम आवत नहीं आगवा बैठा ठीक ना तो चली तब हम सोच के आओ तनी ठीक बा। सोच नहीं घंटा लागल बाटे मर्द के सामने रहम न तो कोनो काम ना करे दिहन जा एकरा से बढ़िया बा कि चोल के भीतर आया साग खोट लेतनी बहाना ना लगैले रहती तो साग खोटे दिह तो न सोचतन कि हमरा संगे संगे चोल खिसियाए लगे सन अरे कम से कम कोई देखी तो हम न खिसियाई हरिया बाके फाड़ बनाए आ यही में साग काम भर खोट के लेके जाए। बाप रे बाप कतना कचनार साग लागल बटे अब जेकर होई आ जावना गरी होई तवना गरी तनकी लगी उ का जानता मन कि नयका के भात आ साग कितना मजा देला इनका के तो बना के दिया जाई तो खाए के हाल जाने लोन अभी बना के दे देम ना तो का कोई इनकी कहाँ से लिया हड़ू हो के आओ आइब त रहू देबो के आओ एकदम मेहरारू बेलौज न हो गइल बड़ी सो अपना मन के अबे सारा पन खाता तले ध के पुलई न लगली स नोचे अबे सुनतो नहीं खे ए कि राजा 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 करे जमे समाजा उठाल तोनी कोरा भेटाई खूब मजा आवा कोरवा में भर खेते घुमा दी के हवा हो भतार हई बता रे हाँ। मैंने को देखा तो नख में मुंह भतारे समझ के न खोटल तर ऊपर पड़ गइल बाड़ू अरे मुंह ना देखा मुंगरा छेना मत कर हम भतार बनलक त ऐनक में मुंह तनी देख देख ले का भइल बा ढेर सुगरहा बरस्तार भतार होई का दा और चीज है नकावा में दिखा दी मुंह नन्ने का गार सुपने का आवत नहीं जा सुना बता मन ये पागल उगल भइल बड़ो देखो तोरा कितना बढ़िया साग बा आ तू हमारा फेरा में बड़ो साग के फेरा में को सीजनी चीज अब ह तारा फेरा में नहीं खे हम वही फेरा में बुझा तानी चोरी करे आइल बड़ा त धमकी देता कि हमार ह हमारे खेतवा ह चुप रह तारा ऐसा झंडू बम के अगर खेत हो जाता उ लात ना लगावे दी नहीं खेत इतना उड़ा तड़ तो के अब दूसरा दवाई करे के पड़ी काले जहर मरनी ही का मैं लगबू आगे पीछे से फेंके पता चल जी कि केकर खेत ह तोहरे हो ना हमार ना ह खा खूब आ ले जा खोट के फाड़ में आ घर उगर के खिया के मुआ दो ढेर नहीं की कोटले हो तने कोटले बनी काले के दवाई मारत मारत आज ले हमनी के मारत नहीं जा अब वही में धराता उ ना तने कहाँ कोटले घर बनी सागो खोटे वाली आजकल एकदम बेग से लेके चलते से काल लाली लिपस्टिक मार के हमारे जगह ना हो कहाँ है आइल बनी सलथुआ से सलथुआ ये जे बाहो जात नहीं तरी शॉर्टकट रास्ता धके अच्छा तेरे छुए लगल है का लार हे हो हम तो इतना खाइयो ले बनी तो मुंह जब ना
होखे के नहीं खे ना का लइका ना तबे मेरा उनके लार पोटा चुएला तनके में तू माटियो खाई लगबू काहे खातिर करैला सोन लागेला ई करुआ अरे करैले या बलुआ से भेट नहीं के का तारा ई का काला करैला बलुआ एनिया करैल आ उतरबू ना नीचावा एनिया बलुआ ह ने हां बलुहट माटी अच्छा तनी कमजोर होला एनिया तोहरे लेखा बड़ियार होला ए हम बढ़िया नहीं कियो कमजोर बाड़ू हां सरवा ट्रक में धक्का मार देबू तो 4 डेग पाछे हट जाई ए सचो हो दवाई मरले बड़ो खइबू का साग ना हम ना खाई मुंह जाई हेते हेते बा कहां बा पीछा हनिया सचो हां हम दवाई नहीं के मारला ना उमा मारे वाला बानी का उमा मारे वाला बानी ओमा हां तो मरब कहबू त हम खटवा दे मजाक करता रह मजाक हम काहे खातिर करब दादी मो कतना हो गेल समझे में नहीं खे आवत बताओ अबे कह ना हगत हिय बैठल बैठल जना ते हम करिहाई दुखा जाई का करतिया तनी चली त तनी देखी तो का करतिया उनिया झोरवा छोड़ दही के ले लेही ना झोरवा ले लेही ना तो कौन ठीक बा रास्ता बाटे में कोनो यहाँ से लेके भाग जी से कहाँ ई का करतिया के मां मने बा माने अनहरिया लिया के जातनी सचो चला चला बाकी हमरो के देबू ना का आधा हमरा घरे के खोटे वाला नहीं के मेन बाती ए त हम सखोटा ने निहाली खुट देबा बाकी देखो हंसुआ ले नहीं के खोटे के हां ना हंसुआ ले मेहरारू जान तड़ू बार सटा के धके ना तम पुलुई काटी ना हंसुआले हम खोटबो करन त बढ़िया बड़ा टूसा खोटीला हां तो ओजे रह के खोटवाई आ तो चला चला आओ चला अब जान तड़ू का अब माई के मन करता साग खाए के अच्छा 5 बीघा खेती तो कर देले बनी जा चना के या कबिली के खिराई के अच्छा बाकी साग सारवा खाए के मोमो सर ना होला हां चला हां हां तड़ू चल जा हो पोरवट में चल जा लिया के चल जा का जी तो ना सारा वाले लौकत नहीं खे हां लौकत नहीं खे चप्पल जूता पहन के धांग तल बाप के बपौती ह सरवाई रास्ता कौन ह हौ रास्ता होई तर लागल मैं देश के लौकता पगलाइल बड़ो अब पगलाइल का बाड़ो हां आंख में बेवाई फटल बा लौकत नहीं खे अरे चुप त रह चुप कर ना रह तो धक रेल देते ठंडा दी त यही जी नहीं खी बोला तो पुलई पे चढ़ जाता ला पुलई पर ए ट्रैक्टर वाला माथा खराब कर सही लिख लागल रवा मत बोली जी रवा नहीं जात की का हो बताए रह कि ना बोली हैं हां हां तू हां यार हैं ए का कहत रहो इनके रखले हैं जुगलै को बनस कहिया से आई हमा मर भवन इनका तो पहले ना बतावेला सुन बजे तब ना ई ना जानतनी के ह ई ना खेत के ओला हमन वैसे माने तन खोट देलु त लिया के जतलु पुरवटी और ना जी उनिया बड़ बड़ लागल बा अच्छा कने कि चल भाई ओही में खोटला अभी त पन फता तबले मार द के जरिए से कबारे लगलू मैं जान पहचान एक के दिन में हो गेल है ना एमे जान पहचान के कौन काम बा खोटत आधा देती जा हमके खोट लो आ खोटवा लो नहीं चली चला चला जाता। तू का ओही में हमरा से फायदा का हो इनकरा के लिया जा तू ना खोटला का इना माने हगे ना गोरलू हां ऐसा खोटतलू देखो अभी सगिए पता हमर दिमाग गरम रहल ह आ एही में आके लाइटिंग करत रहलू नहीं हो अबे कल पोटास मारे के बा कहीं गोड़ में लग जाइत एकर मतलब नहीं कम मरले दवाई नहीं खी मरले आज मार दिहल जा मैं जर तर जाई हां ता ना त एमा नहीं खी खाए के भैया अभी तो मना ना सूर्या करते नहीं रे खेत वाले आई तो खाए भर दे दे हां बात के ना समझलू जा खाली अपने धुन रहलू जा जाए द मने है ये है तो का करबो भैया अरे मतलब मेरा रूम में एकदम लू भुक्की भइल बाली स अब हमसे कहते कि मैदान करे जातनी आ पर्द नहीं साफ खोटे लगती है बताओ हर ध के फिर डाल बहाना कइले हन ना खोटे देत नहीं तो सब खोटे के आजकल मर्दों से बहाना करते सब मेहरारू अरे यही तरह बहाना क के केतना मेहरारू वाली सकी दूसर मर्द लेके भाग जात रही स सही ये बात बा ऐसा कोनो बात नहीं है चली तो हां ठीक बा तो कोनी लिया ज्यादा ओने से आइम तो खोट उतना हम खराब बनी हमर भौजाई वाली स मान जान करेली स दिन रात धक मलेली स का गोड़ हाथ मेहरारू नहीं है का
अबे बियाह कल जाई। अच्छा बियाह नहीं के भइल चल चल तू को हइए नहीं खसब हो जाइन के देखी चल। काजी मलकाई। आई भर से तक खोटा तोहरो के दे चल अब का आज के बाद कोई ले अथी मत करिए ने साग मत खोटिए जा ले बा हां मोर जवैया त कई ह लटाइल कदा अब के साग खोटे वाला नहीं खे ठीक है बा। बाय हां ठीक तू ही ना ले ले भाई। हाँ हाँ